ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। वित्त विभाग ह शासकीय खर्चा म मितव्ययिता अउ वित्तीय अनुशासन निश्चित करे के उद्देश्य ले निर्देश जारी करे हे। केंद्रीय गृह मंत्री काली ले 3 दिन के दौरा म छत्तीसगढ़ आवत हें। ये दौरान ओमन ह मध्य क्षेत्रीय परिषद के 26वां बइठका के अध्यक्षता करहीं। अउ प्रदेश के जनजातीय गांव मन म अवइया 18 ले 25 मई तक जन भागीदारी सबसे दूर सबसे पहले अभियान चलाए जाही। अब समाचार विस्तार ले। वित्त विभाग ह शासकीय खर्चा म मितव्ययिता अउ वित्तीय अनुशासन निश्चित करे के उद्देश्य ले निर्देश जारी करे हे। एखर अनुसार सबो विभाग, संभागीय आयुक्त, कलेक्टर अउ विभागाध्यक्ष मन ला सरकारी संसाधन के बने उपयोग अउ गैर जरूरी खर्चा ऊपर नियंत्रण राखे बर केहे गे हे। वित्त विभाग के सचिव डॉक्टर रोहित यादव डहार ले जारी ये निर्देश ला तत्काल प्रभाव ले लागू कर दे गे हे। ये निर्देश अवइया 30 सितंबर तक प्रभावी रही। निर्देश के अनुसार मुख्यमंत्री, मंत्रिपरिषद, निगम मंडल अउ आयोग के पदाधिकारी मन ह अपन काफिला म सिर्फ जरूरी गाड़ी मन के ही उपयोग कर सकहीं। एखर अलावा सबो सरकारी गाड़ी मन ला इलेक्ट्रिक गाड़ी म बदले के निर्देश दे गे हे। पेट्रोल अउ डीजल म होवइया खर्चा ला कमती करे बर अउ एकेच दिशा म जाने वाला अधिकारी मन बर वाहन पूलिंग व्यवस्था लागू करे बर केहे गे हे। उहें, जरूरी काम के अलावा राज्य सरकार के खर्चा म शासकीय सेवक मन के विदेश यात्रा ऊपर पूरा रोक लगे रही। जरूरी होए म मुख्यमंत्री के मंजूरी ले बर पड़ही। वर्चुअल अउ ऑनलाइन बइठका ला ज्यादा बढ़ावा दे जाही। उहें, शासकीय भवन म ऊर्जा के बर्बादी ला रोके बर जरूरी उपाय करे जाही। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह काली ले 19 मई तक छत्तीसगढ़ के 3 दिवसीय दौरा म आवत हें। ये दौरान ओमन ह 19 मई के बस्तर म मध्य क्षेत्रीय परिषद के 26वां बइठका के अध्यक्षता करहीं। बइठका म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय संघरा मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश अउ उत्तराखंड के मुख्यमंत्री शामिल होहीं। बइठका के तैयारी के बारे म मुख्यमंत्री श्री साय ह काली मंत्रालय म उच्च स्तरीय अउ समीक्षा बइठका करिन अउ अधिकारी मन ले जरूरी निर्देश दीन। केंद्रीय गृह मंत्री के दौरा के बारे म उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह पत्रकार मन ल बताइन कि डायल 112 आपातकालीन सेवा के विस्तार करे जावत हे। एखर तहत केंद्रीय गृह मंत्री श्री शाह ह 18 मई के रायपुर म 400 नवा गाड़ी के शुरुआत करहीं। ये दौरान केंद्रीय गृह मंत्री ह राज्य ला एक ठन नवा फॉरेंसिक लैब अउ जांच बर 33 ठन सर्व सुविधा युक्त वाहन के सौगात घलो देहीं। श्री शर्मा ह बताइन कि बस्तर के नेतानार सुरक्षा केंद्र ह पहिली अइसन जगह हे, जेला जन सुविधा केंद्र के रूप म बदले जावत हे। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह अपन बस्तर प्रवास के दौरान ये केंद्र के उद्घाटन करहीं। ये केंद्र म अस्पताल, स्कूल, बैंक अउ आंगनबाड़ी जइसन जरूरी सुविधा दे जाही। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह आज जगदलपुर म कार्यक्रम स्थल म जाके तैयारी के जायजा लीन अउ अधिकारी मन ला जरूरी निर्देश दीन। सुशासन तिहार के तहत आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय जांजगीर चांपा जिला के कोसला गांव पहुंचिन अउ चौपाल लगाइन। ए दौरान ओमन ह लोगन ले सीधे चर्चा करिन अउ सरकार के आने-आने योजना म होए काम के जानकारी लीन। ओमन ह ग्रामीण मन के समस्या सुनिन अउ अधिकारी मन ला ओखर निपटारा करे के निर्देश दीन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि सुशासन तिहार के उद्देश्य शासन अउ जनता के बीच सीधा संवाद स्थापित करना अउ योजना मन के फायदा आखिरी मनखे तक पहुंचाना हे। मुख्यमंत्री आज कोरबा जिला के लेमरू गांव घलो पहुंचिन अउ प्रधानमंत्री आवास योजना के हितग्राही मन के नवा बने आवास के उद्घाटन करिन। ए दौरान ओमन ह पीएम सूर्यघर मुफ्त बिजली योजना के तहत हितग्राही मन ला अंशदान के राशि के चेक घलो दिन। राज्य सरकार ह ग्रामीण महिला मन ला ऊर्जा के क्षेत्र म सशक्त बनाए बर बछर 2026 ले 2031 तक के अवधि बर द्वीप्ति योजना ला मंजूरी दे दे हे। ए योजना के तहत गांव मन म सोलर दीदी तैयार करे जाही, जउन मन ला सौर ऊर्जा के प्रणाली के स्थापना, संचालन अउ रखरखाव के प्रशिक्षण दे जाही। ए माईलोगिन मन ह सोलर मिल, कोल्ड स्टोरेज अउ सिंचाई जइसन ऊर्जा सुविधा के संचालन करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोती। प्रदेश के जनजातीय गांव तक सरकारी योजना के फायदा पहुंचाए बर अवइया 18 ले 25 मई तक जन भागीदारी सबसे दूर सबसे पहले अभियान चलाए जाही। ये अभियान प्रदेश के 8000 ले जादा गांव मन म चलही। आदिम जाति विकास विभाग के ये अभियान म प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय महाअभियान अउ धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान ले जुड़े गांव मन ला शामिल करे गे हे। रायपुर जिला ला छोड़ के प्रदेश के सबो जिला म स्वास्थ्य, शिक्षा, सामाजिक सुरक्षा, पोषण अउ पेयजल योजना के फायदा पात्र लोगन तक पहुंचाए जाही। अधिकारी मन ह गांव-गांव जाके जन सुनवाई करही अउ आदि सेवा केंद्र म मामला के निपटारा होही। ये दौरान सिकल सेल अउ टीबी जांच बर स्वास्थ्य शिविर घलो लगाए जाही। आईपीएस अधिकारी अरुण देव गौतम ला छत्तीसगढ़ के पुलिस महानिदेशक बनाए गे हे। गृह विभाग के प्रमुख सचिव निहारिका सिंह ह ये संबंध म आदेश जारी कर दिन हे। राज्य सरकार ह करीब 1.5 साल पहिली ओमन ला प्रभारी डीजीपी के जिम्मेदारी दे रिहिन। आईपीएस अरुण देव गौतम ला संयुक्त राष्ट्र पदक के अलावा सराहनीय सेवा बर भारतीय पुलिस पदक अउ विशिष्ट सेवा बर राष्ट्रपति पुलिस पदक ले सम्मानित करे जा चुके हे। ओमन ह छत्तीसगढ़ कैडर के 1992 बैच के आईपीएस अधिकारी हावय। राज्य शासन डहार ले स्पष्ट करे गे हे कि प्रदेश म ईंधन के पर्याप्त स्टॉक हवय अउ पेट्रोल डीजल के वितरण म सरकार डहार ले सरलग निगरानी राखे जावत हे। इही बीच, रईपुर कलेक्टर ह पेट्रोल के ब्लैक मार्केटिंग ला रोके बर एक ठन हेल्पलाइन नंबर जारी करे हे। उहें, सक्ती जिला म कलेक्टर ह पेट्रोल डीजल के बिक्री के बारे म सख्त आदेश जारी करे हे। अब पेट्रोल अउ डीजल के बिक्री सिरिफ संबंधित वाहन म ही करे जाही। कलेक्टर के आदेश ला नइ माने म पेट्रोल पंप संचालक मन ऊपर कार्रवाई करे के चेतावनी दे गे हवय। रईपुर म सफाई व्यवस्था देखइया कंपनी के कर्मचारी मन के आंदोलन आज तीसर दिन घलो जारी रिहिस। हड़ताली कर्मचारी मन ह आज दलदल सिवनी म उग्र प्रदर्शन करिन। ये दौरान पुलिस के जवान अउ हड़ताली कर्मचारी मन के बीच झूमाझटकी घलो होइस। कंपनी के आरोप हे कि नगर निगम डहार ले करीब 78 करोड़ रुपया के भुगतान नइ करे गे हे। ये हड़ताल म कचरा गाड़ी चलइया चालक मन घलो शामिल हें, जउन मन ह वेतन बढ़ाए के अउ सही बेरा म भुगतान करे के मांग ला लेके प्रदर्शन करत हें। ए कर्मचारी मन के हड़ताल म जाय ले शहर म डोर टू डोर कचरा कलेक्शन के व्यवस्था म घलो बाधा पड़े हे। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ला छत्तीसगढ़ के आकाशवाणी के सबो केंद्र रिले करही। ए बखत के अंक म खैरागढ़, छुईखदान, गंडई जिला के संबंध म जानकारी दे जाही। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म तेज गर्मी के संगे संग आंधी अउ हल्का बरसा के दौर शुरू हो गे हे। मौसम विभाग के अनुसार अवइया कुछ एक दिन तक प्रदेश म धूप अउ छांव के स्थिति रहिही। अवइया 24 घंटा के दौरान एक दू जगह म हल्का बरसा होए के या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, कुछ एक जगह म अंधड़ चले के अउ आकाशीय बिजली गिरे के आसार हे। इही बीच मानसून आज अंडमान सागर, निकोबार द्वीप समूह अउ दक्षिण पूर्वी बंगाल के खाड़ी म प्रवेश कर चुके हे। एखर 26 मई तक केरल पहुंचे के उम्मीद हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। वित्त विभाग ह शासकीय खर्चा म मितव्ययिता अउ वित्तीय अनुशासन निश्चित करे के उद्देश्य ले निर्देश जारी करे हे। केंद्रीय गृह मंत्री काली ले 3 दिन के दौरा म छत्तीसगढ़ आवत हें। ए दौरान उमन ह मध्य क्षेत्रीय परिषद के 26वां बइठका के अध्यक्षता करहीं अउ प्रदेश के जनजातीय गांव मन म अवइया 18 ले 25 मई तक जनभागीदारी सबसे दूर सबसे पहले अभियान चलाए जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।